ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। मंगलाचरण बागीचा जस्य वंदने लक्ष्ये सूर्य च वक्ष्यसि जसते हृदय वसति तनुष्यं भजे विश्व सर्वदिवा लक्षणं श्रीकृष्णाख्य परध्याम जगध्याम नमामि तत् माधव माधव वश्य सर्वसिद्धि विनायते वंदे परस्परत्यं परस्परं प्रियलोकं मूकं करति वाचलं पंगु लंघयते गिरि जत्कृपाः तमः वंदे परमानंदो माधव। जो ब्राह्मण रुद्रेणं तु स्तुतन्ति दैवस्तव देवसंग पद पश्यन्ति जो सामज्ञा ध्यान अवसते गद गदे मनसा पश्यन्ति जो योगिना जसन्ते न बुद्धि सुरासुर गण देवस्तुते नमः। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततोजयमुदीरयेत्। निर्गलं कल्पितं फलविमुखाभिद्रव्ययुक्तं पिबतं भागवतं रसमालयितं प्रभु। षष्ठ अध्याय पंचम स्कंद षष्ठ अध्याय परीक्षित उवाच बोल प्रेमानंदवार हरिबोल। मोहर मोर संशय हृदगते भमुनिपेड़ हृदयाचिते जे इच्छा विहारे पुरुष सकल कर्म रजे ईश्वर ए रूपे की बाहा कार्य तार संशय पेड़ मुनिवर अष्ट ऐश्वर्य दाता होई कष्टे क्लेशति ही कहीं पाई सुख उवाच बोल प्रेमानंदवार हरिबोल। जे प्रश्न कलु हे राजन कहि शुण सावधान ऐश्वर्य पाद आदि जेते नित्य कदर्थ हंति समस्ते ए मन चंचल स्वभाव केहि हूँ विश्वास न जीव जहाँ मूल काम लोभ सोई मोहर जे क्रोध आउ शोक मोहर जे क्रोध गर्भ से सर्वजार मूल होई प्राणी की बंधन करई के साधु करी मणे मूढ़ पामर रज दिने मूढ़ पामर हयन दिने एबे हो शुण महिपाल से जे ऋषभ अवतार अखिल लोक पालवर तदंते चरहणे जाहार से देवा नाना विलक्षण त जड़र प्राय आचरण भ्रमंती काना देश ग्रामे जोग विशाखा जोग ध्याने जोग शिखाई जोग मार्गे आभ्रमंती नाना देश ग्रामे
যোগ শিখাই যোগ ধর্মে এমন্তে গলা কেতে দিন শুণ রাজন এক মন ঋষভ মনে বিচারিলে এ দেহ ছাড়ি বইলে ଆଉ ଆମିରେ ଆମି କୁବୁଡ଼ାଇ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୃତେ ହେ ମନ ନାହିଁ ଏମନ୍ତେ ମୁକ୍ତ ହଲିଙ୍ଗ ରୂପ ହୋଇଲେ ଈଶ୍ୱର ସ୍ୱରୂପ ମୃତ୍ୟୁ ପିଣ୍ଡର ପ୍ରାୟ ଦେହ ମଣି ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦେ ବିହରିଲେ ଜ୍ଞାନୀ ଦକ୍ଷିଣ କର୍ଣ୍ଣହଟି ଦେଶରେ ମିଳିଲେ କୁଟହ ଗିରିରେ ତହିଁରେ ଉପବନେ ସେହି ଲୁବ ବୁଲନ୍ତି ମୁକ୍ତ ଦେଶ ହୋଇ ଏମନ୍ତେ ପବନ ବେଗରେ ଅଗ୍ନି ଜଳିଲା ଅତି ଖରେ ବନସ୍ତେ ବୃକ୍ଷ ଜୀବମାନ ଶୀଘ୍ର କହଳ ଦହନ ସେ ଜଡ଼ ରୂପେ ହେ ଯୋଗେଶ୍ୱର ପଶିଲେ ଅଗ୍ନିର ଭିତର ଆଉ ଅନଳେ ତେଜ ଅତି ଖର ଦହିଲା ତାହାଙ୍କ ଶରୀର ପାଣ୍ଡବ ପଣ ପାଷାଣ୍ଡ ପଣ ଯଉଁ ହୋଇ କୁପଥ ମାନକୁ ସେ ଲଇ କଳି ଯୁଗରେ ହେ ନରନାଥ ଏ ଯେ ଋଷଭ ଦେବ ପଥ ନ ବୁଝି ପାଷାଣ୍ଡ ବହୁତ ବ୍ୟର୍ଥ ଆଚରେ ହେ ଅବଧୂତ ଶୌଚ ପବିତ୍ର ଦୂର କରି ଦେବତା ନିନ୍ଦାକୁ ଆଚରି କଳିର ଆଚହର ଯେ ସନେ ତହିଁର ହୋଇ ମତି ଭ୍ରମେ ଦେବ ବ୍ରାହ୍ମଣ ଯଜ୍ଞମାନ ନିନ୍ଦା କରିବେ ହେ ଅନୁକ୍ଷଣ ସୁକର୍ମ ପଥକୁ ଛାଡ଼ିବେ କୁର୍ମାଗ୍ର ମାନେ ହେ ଆଚରିବେ ଶୁଣ କହିବା ନୃପବର ଏ ଯେ ଋଷଭ ଅବତାର ଆଉ ଗୁରୁ ରଘୁଶରର ଜାତ ଯେତେ ତାହାଙ୍କ କହି ବଲ୍ୟବର୍ତ୍ତେ ତାହାଙ୍କ ଗୁଣ ହଏ ସଂସାରେ ଗାୟନ କରୁଛନ୍ତି ନରେ ଆଉ ଶପଥ ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟ ଥାଇ ଦୀପବର ତେଜ ଜୋଇ ଦୀପବର ସହ ତେଜ ହୋଇ ଭାରତ ବର୍ଷ ତହିଁ ଧନ୍ୟ ଯହିଁରେ ଜନ୍ମି ପ୍ରାଣୀ ମାନ ଅଖିଳ ଜନହର ଠାକୁର ତାହାଙ୍କ ଜନ୍ମ ଅବତାର ଗାୟନ କରହନ୍ତି ହର ସେ ଜଣେ ଅଜ୍ଞାନ ପାପି ନାଶେ ଧନ୍ୟ ଏ ବିପ୍ରିୟ ବ୍ରତ ବଂଶ ଯହିଁ ଜନ୍ମିଲେ ହେ ବିଷ୍ଣୁ ବଂଶ ଧନ୍ୟ ସେ ରାଜା ମଧ୍ୟ ଶ୍ରେଷ୍ଠ ଭକତ ମଧ୍ୟ ହରେ ଗରିଷ୍ଠ ଏହାର ତୁଲେ ହେ କେ ପର ଯେ ବଂଶେ ଦେବ ଯୋଗେଶ୍ୱର ଦେବ ବ୍ରାହ୍ମଣ ଗୁରୁ ଆଦି ଦେବତା ନର ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧି ଏ ସର୍ବଗୁରୁ ଭଗବାନ ଋଷଭ ପରମ କାରଣ ତାହାଙ୍କ ଅବଦଭୂତ କର୍ମ ବିଶୁଦ୍ଧ ଯେତେ ହେ ଆଚରଣ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ପାପହର ପରମ ମଙ୍ଗଳ ମନ୍ଦିର ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଶୁଣନ୍ତି ଯେ ନର ହର ସେ କରହନ୍ତି ବିଚାର ଚଞ୍ଚଳ ଚିତ୍ତ ସ୍ଥିର କରି ଯେ ଅବାବଦ ନେଉଚାରି ତାମତି କୃଷ୍ଣ ହର ପୟରେ ଇହରି ଅତି ଦୃଢ଼ତରେ ପରମ କୃପାମୟ ତହିଁ ନିଶ୍ଚଳ ଭକତି ଲଭଇ ଯେ ଭକ୍ତି ସାଗର ଯେ ଭକ୍ତି ପ୍ରସାଦରୁ ନର ସଂସାର ବନ୍ଧୁ ହୁଅନ୍ତି ପାର ବିଷୟ ଜଳେ
ବୁଡ଼ୁଥାଇ ଭକ୍ତି ଭେଳାରେ ସେ ତରଇ ସେ ସର୍ବପୁରୁଷାର୍ଥ ପାଇ ଯାର ପ୍ରସାଦୁ ମୁଖ୍ୟ ହୋଇ ଶୁଣ କହିବା ନୃପବର ଯେ ଯଦୁ ବଂଶ ହର ଠାକୁର ତାହାର ଭୃତ୍ୟ ହତୁ ରାଜନ ସେ ଯେ ଅନାଦି ଭଗବାନ ନାନାଦି ଅବତାର ବହି ସଂସାରୁ ପ୍ରାଣୀ କିତରଇ ଭକ୍ତିରେ ତାଙ୍କୁ ଯେ ଭଜଇ ସେ ପ୍ରଭୁ ତାର ମୋକ୍ଷ ଦେଇ ଯେ ନିତ୍ୟ ଆନନ୍ଦ ଶରୀର ତାହାର ତୃଷ୍ଣା ଆଦି ଦୂର ପରମ କଲ୍ୟାଣ କାରଣ ଲୋକରେ ଦୟା ପରାୟଣ ସେ ଯେ ରକ୍ଷବ ଯୋଗେଶ୍ୱର ତାହାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ହେ ଭାଗବତ ସେ ପ୍ରଭୁରୁ ସହବଚରଣେ ମୋ ମନ ରହୁ ଅନୁକ୍ଷଣେ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମାଂସ୍ୟା ସଂହିତା पंचम स्कंदे ऋषभ देवानुचरिते षष्ठ अध्याय प्रभु सप्तम अध्याय पंचम स्कंद सप्तम अध्याय शुक उवाच बोल प्रेमानंदवार हरि बोल एबे हो शुण परीक्षित ऋषभ उत हरे जेमंत कहिबा तहि रत उदंत राजन हुआ हवे कचित भरत महाभागवत ऋषभ होई हीण संभूत ताहांक आज्ञा हासिरे घेनी आनंदे पाल हंती मेदिनी विश्वरूपर कन्या से ही पंच जीव को विवाह होई पंचजनी को विवाह होई पंच कुमार जे ताहार होइले अति मनोहर ध्रुम केतु जे हे सुदर्शन सुमति राष्ट्र भूत नाम अपरे आबहरण नाम होइले अति अनुपम ए देश अजहनाभ थिला भितरु भारत होइला हेमंते शुण परीक्षित विष्णु भक्त जे भारत देव ब्राह्मण प्रजाजन स्वच्छंदे कर हई पालन जे जहा धर्म अनुसारे आनन कर हंती आचारे जे दर्श पूर्ण मास आदि चतुर्मासादि यज्ञ प्रसिद्धि अग्निक्षेत्र जे हे पशु मोसमे ए आदि जेते हे यज्ञ माने आश्रद्धारे जोगाह यज्ञ करी पूजन्ति देव नर हरि यज्ञ सकल देवतेसी जाहार भावे हे राजरसी नाना यज्ञ रे हे से राजन संतोषे पूजे हे भगवान सर्वदेवता मूल्य सही अशेष प्रभु भावग्राही अखिल देव ईश्वर सकल ब्रह्मांड ठाकुर ताहांक चरणर बिंदे मन निवेशी अप्रमादे सकल यज्ञ अवसाने देव संतोषे हे होई मने परम कल्याण से करी हर से गले हे जेजापुरी सुकर्म प्रसादु राजन निर्मल हेला कले बर सतगुण रे हे नृपमणि मने चिंतई चक्रपाणी आकाश प्राय जे ईश्वर शुद्ध निर्मल सत्वसार परम ब्रह्म वासुदेव अनादि पुरुष माधव नाना लक्षणे हे विराजित
ଚତୁର୍ଭୁଜରେ ସେ ଶୋଭିତ ଶ୍ରୀବର୍ଷକସ୍ତହ ଭମଣି ଗଦା କମଳ ଚକ୍ରପାଣି ଶଙ୍ଖ ସୋହଇ କାମ ବାମ କରେ କମଳା ଯେ বনমাল যে হে লম্বের উরে এ আদি যেতে হে চিহ্ন বর্ণ করে সে রাজা করে এ যে এ আদি যেতে হে চিহ্ন বর্ণ চিন্তা কর ইহি সে রাজন অতি ভকতি নারায়ণ হইলা তার দিনু দিন হেমন্তে গলা কেতে দিন শুণ সুমনে হে রাজন লক্ষে বরষ সে রাজন অবনি করিহীন পালন সকল কর্ম সাধি কলে পুত্রকু রাজা আজ্ঞা দেলে রাজা সম্বন্ধ যথা চিতে বিভাগ করি যে মতে দেই সে ঋষ হকুমর অপরে হইলে বাহার পুলহর সিংহ আশ্রম তহিরে কলে হে কগমন অবিদ্যা হরি ভগবান যহি অছন্তি କରି ସ୍ଥାନ ତହିଁରେ ନଦୀ ଶୁଦ୍ଧ ଜଳ ସୁଖେ ସେବନ୍ତି ମୁନି କୂଳ ତାହାର ଗଣ୍ଡି କି ଯେ ନାମ ସ୍ମରଣେ ପାପ ବିନାଶନ পুলহাশ্রম যে গগন বিবিধ দ্রুমহরে শোভন নানা কুসুময় হে পরিমল নির্মল শ্রুতি শীতল জল মলয় পবহন নিরতে তহি ভকত শুদ্ধ চিতে কোমল তুলসী রদল স্বাদ দুকোপ ফল মূল অন্য যে বন্য উপহার নিবেশী গোবিন্দ পয়র ইন্দ্রিয় গণ কুবিনা নিবারি বিষয় রস দূর করি নিত্য গোবিন্দ আরাধন করই হরে হর হস রাজন মহাপুরুষ সেবা বিনে অন্য সে ন ভাবই মনে জগত প্রভু নারায়ণ শ্রদ্ধা বঢ়ই অনুক্ষণ কৈবল্য দাতা নাম ধরি হৃদরে গদগদর করি রম পুলক অশ্রুপাত হরস তনু অবিরত এমন্তে প্রভু যে গোবিন্দ অরুণ চরণার বিন্দ অস্বাদি করি অবিরতে পরম ভক্তি যোগ মতে গভীর হ্রদ হৃদୟରେ চিত্ত বঢ়াই নিরন্তরে নিত্য যে প্রভু সেবা তার বিস্মর কলা নৃপবর এথু অন্তরে সে রাজন অজিন করি পরিধান শিরে কপিল জটা ভার শরীর দিশ হই সুন্দর সূর্যমণ্ডলে সে রাজন ব্রহ্মরূপকু করি ধ্যান হেমন্তে বাক্য অনুমানে বলই হর হসিত মনে হে পরম ব্রহ্ম তু সবিতা নিখিল কর্ম ফলদাতা ইচ্ছা মাত্রকে হে সৃষ্টি করু সকল জীব প্রতিপালু যে তোতে সর্ব বুদ্ধিস্পরে শরণ গলি তপୟରେ সে পরাপর ব্রহ্ম রূপে তাকু চিন্তই নিত্য নৃপে আভরত কর্ম অনুসারে সুজনে চিন্তন হরি সে প্রভু চরণার বিন্দে মন
मन निवेशी अप्रमादे कहई दास जगन्नाथ श्रीकृष्ण भक भज न चरित इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितया पंचम स्कंदे भरत चरित भव परिचार्यन परिचार्य सप्तम अध्याय अष्टम अध्याय पंचम स्कंद अष्टम अध्याय शुक उवाच बोल प्रबंधवार हरि बोल शुण राजन सावधाने महानदीर एक दिने स्नान आत्निक क्रिया सारी भरत गोविंद सुमरी तीन मूर्तिर जले रही हेमंते विष्णु को भजई तक्षणे देख महिपाल हरिण होई तृषाकूल मिलिला जय जलाशय तले जल पियई शेष दिले हेमंते समये राजन सुभासिंहंस हर हंस गर्जन डेइला मृग हेन्द्र भयरे पालई अति दूरांतरे ओम नमो भगवते वासुदेवाय नमो भगवते तुमेव माता च पिता तुमेव बन्धु च सखा तुमेव विद्यां द्रविणं तुमेव सर्वं मम देवो ओम श्री गणेशाय नमो भगवते वासुदेवाय।